अरे चल ना रे जल्दी कन, पूरा गांव भर के मातर मड़ई में चल दिस, अउ तैं जोंगत बइठे हस। गांव में कोनो काल के मातर मड़ई होवत हे, अउ तैं मोर बर नवा कपड़ा नइ ले हस, अइसने चड्डा छाप थोड़ी जाहूं। अरे लेत हवं तोर बर नवा कपड़ा। त कोन मेर रखे हस तेला बताबे। ओ गोदरेज हवय ना, ओखर तीर म तोर बहिनी के कपड़ा हवय। बस, आवत हंव पहिन के मैं। अरे पूरा बात तो सुन ले रे, जेन मेर तोर बहिनी के कपड़ा हे, ओ मेर तोरो कपड़ा हवय। राजा जी। दिमाग खराब हो जाएगा, मैं मार 10 घंटा होगे कका, आवय घला नहीं। ए माई लोगन मन का संभरत होही, चिल्ला तो ओला। अरे आ ना रे। लेकिन एक सेकंड। चलो जल्दी कन जाबो, बेरा होवत हे। दादा। दिमाग खराब हो जाएगा, मैं मार कइसे देखथव गा? चलो ना जल्दी कन। अरे ये का पहिन हस रे? तहीं त बोले हस, गोदरेज में तोर बहिनी के कपड़ा हे, उही ल पहिन के आ गे हंव। पूरा बात सुनना नहीं, अपन बहिनी के कपड़ा ल पहिन के आ गे।